पा दिन गदरालू कौन विटामिन खालू दिन पा दिन गदरालू कौन विटामिन खालू तानी तानी तोहरा पसंदे लागता है मैडम तानी तानी तोहरा पसंदे लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम दिन पा दिन गदरालू कौन विटामिन खालू दिन पा दिन गदरालू कौन विटामिन खालू तानी तानी तोहरा पसंदे लागता है मैडम तानी तानी तोहरा पसंदे लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम हनी के आड़ से हो झाकता जवानी देखला पमुहावा में आई जाता पानी ओढ़नी के आड़ से हो झाकता जवानी देखला पमुहावा में आई जाता पानी भइल बाटे दौरी गाड़ल में लागता है मैडम भइल बाटे दौरी गाड़ल में लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम खाइल खियावल तहार देह लागता है मैडम बोली में मिठाई उठावा से रसटा पके कातिल नजरिया बा बेरी बेरी झपके बोली में मिठाई उठावा से रसटा पके कातिल नजरिया बा बेरी बेरी झपके आदा तहर साचा हूँ सरे लागता है मैडम आदा तहर साचा हूँ सरे लागता है मैडम खाइल खियावल तहर देह लागता है मैडम खाइल खियावल तहर देह लागता है मैडम ठाकुर परवाना के तू कइलू दीवाना बाबा सुनील डालत बड़े दाना बुझलू ठाकुर परवाना के तू कइलू दीवाना बाबा सुनील डालत बड़े दाना मनुओ के तोहरे से नेह लागता है सुगी मनुओ के तोहरे से नेह लागता है सुगी खाइल खियावल तहर देह लागता है सुगी खाइल खियावल तहर देह लागता है मैडम दिन पा दिन गदरालू
कौन विटामिन खालू दिन पा दिन गदरालू कौन विटामिन खालू तनी तनी तोहरा पसंदे लागता है मैडम तनी तनी तोहरा पसंदे लागता है मैडम खाइल खियावल तहार देह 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 लागता है मैडम।